बड़ जंगल रे रानू तार पुओ सहित रहुथाए। रानूर गोटे तरबुज दोकान थिला। रानूर सेही दोकानरू किछि पैसा हेले तार पुओ पाठ पढ़ारे लगाए, आउ किछि पैसा घर कामरे लगाए। किछि दिन गला परे रानू पुओर स्कूल खरा छुट्टी हो जाए। माँ माँ आमर स्कूल छुट्टी हो गला, मु एबे तम साथी तरबुज बिक्री करिबी, आउ आमर ढेर सारा पैसा हेबो। रानू कुहे, नाई रे पुओ, तू एही छुट्टी तिकरे घरे बसी पाठ पढ़िबू, नहेले स्कूल खुलिला बेलकू तोर आउ पाठ पढ़ा किछि मने नथिबो। तू घरकू जा, मु तरबुज बिक्री करिकी घरकू जिबी। रानूर पुओ घर को चली जाए। रानू खरारे सेमिति तरबुज बिक्री करे। राजा चढ़ई आउ तार सांग तरबुज खाइबा पाई आसंती। अरे ए रानू, तरबुज 2 प्लेट लगा। हाँ, भल मिठा तरबुज देबू, नहेले तरबुज पैसा देबी नहीं। अरे हाँ राजा भाई, मोर तरबुज सबुठु मिठा, तमे बस, मु तरबुज देउछि। किछि समय परे रानू आनी तरबुज दिए। राजा चढ़ई आउ तार सांग तरबुज खाती। सबू तरबुज खाई सारिबा परे राजा चढ़ई किछि तरबुज रखी थाए। से सबू तरबुज रानू चढ़ई को दे दिए। अरे ए रानू, एगुड़ा की तरबुज देइछु? किछि भी मिठा लागुनी, तू आमको छोट पिला भाबिलु ना कौन? देख, मु तते कहिथिली तरबुज मिठा नहेले मु तते पैसा देबी नहीं। मु चलिली, तोर तरबुज रख। राजा चढ़ई सेठारु चली जाए। अन्य पक्षी माने सबू आसी रानूर तरबुज खाती। आउ कुहंती, अरे रानू, तू केउठु एही तरबुज आनिछु? कि मिठा, जेते पैसा देले मध्य आमको बाधिबो नाही। सबु पक्षी तरबुज खाई एमिति कुहंती। एमिति सबुदिन राजा चढ़ई रानू पाखकू तार सांग सांगे आसे, आउ तरबुज खाए। शेषरे किछि तरबुज न खाइकी रानू चढ़ई को दे दिए। आउ मिठा नहीं कही पैसा न देई सेठारु चली जाए। थरे राजा चढ़ईर सांग कुहे, सांग राजा चढ़ई, आमे तो 2 जण सबुदिन रानू पाखकू तरबुज खाई जाउछंती। रानू चढ़ई गोटे तरबुज काटिकी देउछि। मते तो बहुत मिठा लागुछि, किंतु तमको केमिति मिठा लागुनी मु जानी पारुनी। अरे सांग, आमे 2 जण सबुदिन केमिति तरबुज खाइबा? आम पाखरे तो पैसा नाही, सेथिपाई मु किछि तरबुज खाई देई कहूछि एही तरबुज मिठा नाही बोली। ताहा परे आमे पैसा न देईकी सेठारु चली आसुछंती। अरे सांग, कथा ताहाले एइठी। किछि दिन बीती जाए। किछि कारण जोगु रानू चढ़ई सहर को जाइथाए। रानूर पुओ तरबुज दोकान रे बसी थाए।
अन्य पक्षीमाने सब तरबुज खाइकी सेठारु जाआंती। किछि समय परे राजा चढ़ई आउ तार सांग तरबुज खाइबा पाई आसंती। अरे पुआ, तोर माँ आज नाहंती कि? कौन तू आज दोकान रे बसिछु? अंकल, माँ आज सहर को जाइछंती तरबुज आनिबाकू। हाँ हाँ, भल कथा। पुआ, भल मीठा मीठा तरबुज 2 प्लेट दे। जदि तरबुज मीठा न हेबो ताहाले मु तते पैसा देबी नाही। अंकल, एबे समस्ते आम तरबुज खाइकी जाइछंती। आम तरबुज बहुत मीठा बोली कहिछंती। जदि मीठा न हेबो ताहाले तमे पैसा देबो नाही। हौ पुआ, दे तरबुज। अंकल, जदि आम तरबुज मीठा हुए ताहाले तमे कौन देबो? अरे तम तरबुज केबे भी मीठा हेबो नाही। मु जानिछि, आगरु मु तमठु खाइछि। अंकल, सेमिति हेले मु तरबुज देबिनी। जदि आम तरबुज मीठा हुए ताहाले तमे कौन देबो? अरे पुआ, तू जहा कहबो मु ताहा करिबी। हौ ताहाले अंकल, एही कागजरे दस्तखत करंतु। मु जहा कहबी तमे सेया करिबो। अरे सांग, देखुचु पढ़ा लेखा पिलांकर केते बुद्धि। पुआ तू था, मु काली की तोरी माँ आसिले तरबुज खाइबा पाई आसीबी। अंकल, आपण जेबे आसिले भी मु हेई पेन कागज धरी थिबी। अरे पुआ, मोर भूल होई जाइछि। मु तोर माँ को मिछ कही तरबुज खाए, आउ मिठा नाही कही पैसा दिए नाही। एठारु चली जाए। सेतिकी समय भितरे सेठाकू रानू चढ़ई चली आसे। राजा चढ़ई रानू को भूल मागे। रानू, मु भूल करिछि, तते मिछ कही तोरी तरबुज खाए। तोरी पुआ पाठ पढ़ी केते जिनिस जानिछि। मोर दस्तखत नेइथिले मु जीवन जाक तोरी पुआ पाखरे गुलाम होई थांती। मु जेतिकी तरबुज खाइछि सबु तोर पैसा देई देबी। मु एबे जाउछि। राजा चढ़ई केबे आउ काहाकू ठके नाही। एहीपरि नुआ नुआ भिडियो देखिया पाई आम ओडिया कार्टून बाट चैनल को लाइक, सब्सक्राइब एंड शेयर करंतु एवं नुआ नुआ भिडियो देखुथांतु।